प्रदेश म कांग्रेस के सरकार विकास कार्य जमीनी स्तर म उतारे बर कमर कस लिए हे, जेकर चलत सरकारी भुइयां म काबिज लोगन के प्रशासनिक कार्रवाई के सामना करे ल पड़त हे। अइसन बेरा म कोरिया जिला के राजनीति लगातार गरमावत हे। ताजा मामला मनेंद्रगढ़ के छिपछिपी गांव के हे। इहां सीमा म तैनात आर्मी जवान धर्मजीत सिंह सरकारी भुइयां म अपन घर बनाए हे, जेमा आर्मी जवान के परिवार मन रहत हे। प्रशासन ह ओही काबिज भुइयां म सरकार के महत्वाकांक्षी योजना गौठान बनाए के तैयारी म जुट गे। प्रशासन के बुलडोजर जवान के घर म चलय, एकर ले पहिली ही सोशल मीडिया म खबर फैल गे, जेकर चलत सोशल मीडिया ले लोगन जवान के समर्थन म सब झन एकजुट हो गइन। विपक्ष ला बइठे बुठाए मुद्दा मिल गे। मामला ला बढ़त देख के मनेंद्रगढ़ विधायक डॉक्टर विनय जायसवाल अउ भरतपुर विधायक गुलाब कमरो छिपछिपी गांव म बनत गौठान के जायजा लिहिस। प्रशासनिक अधिकारी अउ पंचायत प्रतिनिधि मन ले चर्चा करे गइस, तहां सरकारी भुइयां म बने जवान के घर ना टोरे जाए, ओखर निर्णय लिए गइस। अउ ओखर बाद जो तीर के सरकारी भुइयां हे, ओमा गौठान बनाए जाए के बात कहे गइस। के पंचायत को इस गौठान को बनाने के लिए उसने अपने ज़मीन को पंचायत को दिया हुआ है। तो निश्चित रूप से ये शासन की एक महती योजना है। माननीय मुख्यमंत्री जी का ये सपना है कि हमारे जो ग्रामीण हैं वो मजबूत हों और गौठान के माध्यम से जो एक गौचर की जो एक व्यवस्था है उसको बहुत अच्छे से हम लागू कर सकें। इसलिए गौठान बनना बहुत ही आवश्यक है और मिलजुल के सब किसी के भी बिना तोड़ फोड़ के ये काम हम आसानी से कर लेंगे। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।